मदन टिकना न गोटू मामा पालटी। हा, मदन टिकल्या, गोटू सुटल्या। तुम्हाला सुटले ना, सहा। पाठा तुम्हाला मामा बोलावा, मेंटल म्हणलो। कोणती पार्टी असली रे? इवा मदन टिकना न गोटू मामा पालटी वा। अरे मदन टिकल्या गोटू। मदन टिकल्या ना। मदन हा सारा चिपलिया। अतला चिपलिया ना, तो तेल तेल निकल आया। आणि गोटू सुटल्या। ओ नावे नीट बोल्या करजे, हा। राजा, आपू सणाया हरवणा करता जायले। आपू पापनेरा जात्रे गेले। आणि डोंगर फातारी भाकरी। आपू डोंगर फातारी पाडली। आता मदन टिकण्या पादी रे। आई सपनमा बी ना पाडतो। हा, सपनमा ना पाडतो। आणि गाडीमा कोण कोण करावं? गाडीमा पादी रे मला आता सीट की करू लाग। सीट वेल्डिंग करजा, आपण ना से सीट की करे। ए, चोट्या। केडो पादरे लाग्यो? गोटो सुटले को। आय 11 वाजता येणार, तुला कसं काय मालूम पडणार? भारी आवाज करे को। ए, चोट्या, हा। आता सगळे कोणते गाणं करे? इवा आपू मदन टिकना न गोटू मामा पार्टी वर गेले। हा। आणि गंगाराम दादा आपू फातारी पाडीन बोसले। हा। आणि तेव्हा ते सोंगाडे केली रोडली आखे। कोणतं गाणं करे? आखी देखाव। हा, गाणं। वारो चाले बा, कागडी हेलो, हेलो, मालहिया लगे हेवा, माली दूर दूरी का पालवा। कागडी रोगाली तो या लुगडा में, माने भी दो बाजी रे। भगवान, ओ गंगाराम दादा, कोणाला ठाव पडसे रे? बच्चा ती रानात बता खतम, तो ठोकर ठोकर भाजी खाई। भगवान। घाबरव सा का सर्कसनो तंबू सर। भगवान, मानव जीव घुसकाय गायलो ना। मरीच जातो। जरा बाहुबली में रोग लागा तो गुंडो का। कटप्पा, कटप्पा। रसिया। ओ रसली। रसिया। ओय। अपना घर का? आज देखे। हा। खूब खवाई गियो। पिवाई गयो। खूब पिवाई गियो। खवाई गयो। जत्रा मोजे मरे गेली आहे। और अच्छा। आज कोण जाय? हा। काही मन चालतो ना। हा। मन चालतो ना, ते रोकली। ओ गटू उचली। आई JCB उचली ले, बढिया ढेरा ना उचलना। ए, हा। अरे खूब होरे भी हुई गियो। हा। अरे खूब म्हणजे उलट्या भी हुई गिया। हा। पण देखे, हा। ए, काय रे? एक गोटा खू। काय, काय 15 गोट्या? आई मुत आयो। ओ काय? आई मुत लागी मग। ओ, मुतवाना छ। हा। ले मुतरी मा मुती जा। अतला मोठा मुंह ते JCB मा एक सा। ए, काय बेट्या? मन चालतो ना की डोकली। ओ मदन। नाही, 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 नाही। आई JCB उचली, फिर भैया ढेराला ना उतरणार। 5 रुपया दे, खुली। पाच रुपया? 5 रुपया मा का मनी जिंदगी खराब कर दी। ए, बोल बाबा। तुला 20 रुपया दे, खुली। 20 रुपया काय, 50 रुपया देतो, वो भी ना उखळणार वाय। गेले पोयरे आहे। बेट्या, हाय तुला असली। तू। चले पड़े रा, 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 रा। आणि कोणता लुगडा ओढू लागला? मने माय बी खंडोबा वालीच्या लगीन माझ्या चालू चालू ना ऐसा करती, इजना करती। मेरी खंडवा उडे, तिला सांभाळू पडेल। माय चला मा खंडवा उठे। ई पिणारे माणसाचा, इनी भरोसा ना लागसा, गुलाब सिंग रस्तो हेरतो होय। बरोबर। चाल। चाल फिरी। अरे भगवान। अरे भगवान, इला बाटला मा बाहरी ले रे। ए, ए, ओना मुंडकाला गरम करसा, हा? हा, दादो सरा। ए! तारो जुवान छे। काय, काय, हो का? काय बोलला? ए, ए। तुम्हाला मुंडकाला गरम करसा। नाही तुला तिसरा। ऐका ते, ते। ए, किंवा खतरनाक जुवान छे भाऊ। ए, मला मुंडकाला गरम कर। ए। तुला तिसरा। याला सामान हा? काय सामान? ए। येनो, येनो ना रे वा। अरे भगवान, इला वादलामदाना जमीन मा वाहरी लेना। ए। तिसरा। तू मला हात ना लगाडछे, तू सिलकी जाछे। हा, तू का पेट्रोल पंप छ। ए। खतरो जुवान छे। खतरो तू न करोय। काय खतरो करोय? यो मनो घर छे। तू न घर छे, आई मनो करता येतो छे। तू न घर छे, तर घर मा बोलत रा। ए। अरे, इन प्रचार करा। बस, बस, बस। हा, दादो सरा। ए। बोलले ना, तू बोलले ना। किती बाई? अरे भगवान। अरे भगवान, इला मैं संडे वाली। आज गावना जात्रो सर। गावना जात्रो, अरे गावना जात्रो रे ना, का मसानमा जात्रो ना। ओ, मोरा गरम ना दिमाग असं। बोलो, बोलो ना, बोलो ना, बोलो ना। बोलो ना। अरे, अरे। ओ, म्हातारो जुवान काय भाऊ? गावना जात्रो से। अन आय या घरमा घर जवाई सर। अरे घरमा जवाई छे तो वो भी अतलो बोली रहनो। तर तुला घर आता तर कतरो बोलतो। अरे, तुला तिसरा। हात ना लगायचा। हात ना लगायचा, तो वाईट हो जायचे। तुला डोळ्यात नाही होय। हा। हा। हाय घर जवाई सर। हा, घरमा जवाई ने, आखे खातील वालो छे। नीट बोल्या कर द्या। ए, लग्नाचा हा, बोलो ना, बोलो ना, बोलो ना। पेले घरवालीला वाहरू, गावना जात्रा से 101 रुपया मागू आणि जात्रा मा फिरवाला करता जाओ। ओ, कहाँ गई वो रसने? ओ! रोशनी। काई रे? ए रोशनी। ओ रोशनी। काय करेनी? मागे मान काय करू? हा, मजुरी गेली वा? हा, मजुरी गेली। कतलाक लागली? 150 रुपया, रुपी। 150 रुपया? काय वा, मसऱ्यान काय द्यायची? हो, लागली। हा, मजुरी गेली ना? हा, मजुरी गेली। कतला? 150 रुपया? 150 रुपया। मिरच्या तळवा गेली। मिरची? हा, मिरच्या तळवा गेली। काय? मिरची तळवा। हा, बरं दादा, उघडा। हा, त्यांनी आपो 250 मा गेले ना? 300 मा गायलो आहे। देख, गावना जात्रा छ। गावना जात्रा छ। पिरवाला करतो जवाना छ, 100 रुपया देवा। बरं तुला। हो। अतलो मोठा आदमी बनलो का, ना धंदो ना करतो, तुला पैसा देऊ हाय? हा, जात्रा मा सोंगाडे जवळ। सोंगाडे। कोणते सोंगाडे 100 रुपया मागू लागा? होय। कोणते सोंगाडे 100 मागू लागा? दिसन हार। हिरवाला करतर सोंगाडे हार। असं नीट बोल ना। बायपाती पैसा मागेला ना, वो ढोर, वो भिकारी। काम कर, मेहनत कर, काही धंदो कर। काय करू? मेहनत कर। काम? हा। हा, मला काम येई। हा, फिरी हा, दिन खाजे। काम येई। हा, तुला मोठं। तुला, तुला। मारीच टाकी ती। ए, दुसरी। लाव, जात्रो से 100 रुपये लाव। एक बारी मेन बारी होय गए तुला। मतलब आदमी सो तो करतो सो, काम ना धंदो ना करतो, बट आपला काम ना मारते नंदुरबार मा रिक्षा पत्र काम को, हा? आपण पिसा जातो। काम करा। पिसा जातो तुला, नावे काढू तुला, तुला बांगड्या फोडू तुला, तुला साडी फाडू तुला, ओ कुत्रा, ओ भिकाऱ्या, ओ रंगाला, रंगाला। ओ भिकाऱ्या। बोला किरण। पण मारी टाकी साईड। काय बटी 1 रुपया ना मागवा ना। ए, बोलছে ना तू। काय करता? ए, काय करता? तुला आपण बोलছে ना। काय करशील? ए, तू मला छोडी बोल। तू आज ना करते तू। तू कसं करणार? वैसे कधी करता? मला हात तरी पाप व्हायचं या। ओ, चप्पल किती वाईट। बोलते ना। बोलते ना। यार, जत्रावाल्यानं मानताना बोकड। ए रसनी। काय? लाव, 100 रुपये लावा। ए, तुला हा 1 रुपया देवा ना, हा कामा धंदा करतो? जोटो रोवानो से वा। कोणतो जोटो रोवानो? एकच जटोई लागलो ने तुला पाटली ते तू। कोणता जोटावाला मालदार होण्याचा? कोणता जोटावाला मालदार होण्याचा? जोटा रवे।